ना झाड़ लिए राजा जी। हाँ भाई, झाड़ लिए राजा जी। यही दिन का बेसब्री से इंतजार है। खेसारी लाल यादव यानी कि हमनी के ट्रेंडिंग स्टार यानी कि हिट मशीन गाना लेके आ गइल बड़े झाड़ लिए राजा जी। ई गाना कहाँ से आवता, कौन चैनल से आवता, पूरा वीडियो जब तक वॉच ना करम तब मालूम कैसे चले कि गाना आखिर आवत कहाँ से बा। तो बहुत ही जबरदस्त यानी कि बहुत ही बवाल गाना होखेला बा, यानी कि लगन स्पेशल गाना। काहे से कि लगन कपार पर मंडरा रहल बा, आ लगन आते ही गाना ई बवाल करी क्या भाई। हाँ एकदम लगन आते ही बवाल करी। काहे से कि ये गाना के अगर बात कर दी जाओ तो ई खेसारी म्यूजिक वर्ल्ड से यानी खेसारी भैया के खुद के चैनल से ई गाना आ रहल बा। तो ये गाना के देखे के ना भूलाए कोई, आ सबको एक बार कमेंट में जितना भी भाई के यानी खेसारी भैया के फैन लोग होई तो एक बार लिख दे कोई का कमेंट में झाड़ लिए राजा जी, झाड़ लिए राजा जी, जरूर कमेंट में के माध्यम से बताए कोई। काहे से कि ई गाना बहुत जल्द यानी कभी एक टीजर लॉन्च नहीं भइल। और एक बात बता देता, ई गाना अभी कहिया रिलीज होई अभी ये भैया कोनो खुलासा नइखन के ना पोस्टर पर कोनो डेट दिहल बा, लेकिन बहुत जल्द ही गाना रौरा लोग के बीच में आ रहल बा। तो ई गाना के देखे खातिर यानी खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर रौरा जाए के पड़ी, आ जाकर बा एकदम आसानी से देख सकतानी। अगर ऐसे ही ऐसे नया नया अपडेट खातिर यानी नया नया फीचर खातिर रब हमारे चैनल के तबाही क्रिएटर के सब्सक्राइब कर ले, तभी मालूम चली कि गाना केकर कहाँ से कब आवता। तो कोई बात ना भाई, एक बात और बता देता नहीं, पावर स्टार पवन सिंह के भी गाना यानी कि बहुत ही बवाल आवे वाला बा। ओकर अभी पोस्टर लॉन्च नहीं के बने, ओकर भी काम बहुत जबरदस्त चल रहा है, बहुत बड़ा वीडियो आ रहा बा। यही खेसारी लाल यादव यानी ट्रेंडिंग के यानी कि पावर स्टार पवन भैया कहले रहन का कि अंतरिक्ष में गाना का बाजी, अंतरिक्ष में गाना सच में बाजी, बहुत जल्द ही गाना बाजी। काहे से कि खेसारी लाल भैया रुके वाला में से ना, काहे से कि अपना मेहनत पे यानी कि अपना मेहनत पे भरोसा रखे।